जगेर गोर भाई भियाउन सेन राम राम। तम देख रे छो देखो बंजारा टीवी, म छु प्रभास। ट्रेंडी जनरेशनेर माई ट्रेंडी मनक्यान लावतो आज गोरमाटी समाजेन ट्रेंड काई को बताड़े सारू रविंदर भिया आपण साथ छ। ओ भियार वाते विचार से तमार मुंडाग लायेर तो कोशिश करू छु, देखते रो। राम राम भिया, जय सेवालाल। राम राम, जय सेवालाल। तो रविंदर भिया, जो सेवालाल लोकालाल महाराजेर दिखाव छो, मतलब सेवालाल लोकालाल क जकोण ब्रांडेन यूज कर लेताणी उस्मानिया युनिवर्सिटी मा आज रविंदर भिया छ केन कच, कतरा वरक जम? वास्तव कसेन करन कतो आपण जो भी गुरु छ, उंदुर इम्पैक्ट आपण जाते मा वेराळो जात, वो भी वेराळो वीर वेताणी, आज भगवान वेताणी, आपण जातेन आंग चलारे जको लोका मसंदर बापुर पगेडाई म हुयो छु, ओर चरित्र मन मालम। जेर करता हम कनाई भी कत अन्याय रतो, होत हम होत हुबड़ जावाचा, ओर खिलाफ हम लड़ाचा। जेर करताच आपण युनिवर्सिटी मा रा भाई, राजकीय मा रा भाई, आपण कती तांडु मा रा, गामु मा रा, आपण जातेर कती अन्याय वीच करन कतो, आपणेन कोई बलायेर जरूरत छेनी जू, आपण डगड़ जावाचा हो। समाज मा वो दाड़े ती लेन तम आजे दाड़े भी देखो, समाज मा स्वार्थ लोक ज्यादा रच, ज्यादा रच करन कतो मार, मार घर, मार तांडरी, मार बाल बच्चा, हम ठीक रतो ढेर छ। घरे बगलेरो अन्याय होतोई, आपण समाजेर माई घरे मा बाई मनक्या, तोन कसेन तार काई जारो छ, गप बेस। अन याडी बाप भी हाई सिकारेच की बाई बेटा, अरे, तार तू देख ले, लोकुड़ तोन कसेन। कतो ई जाते मा भी आज एसे वेन कारण आपणे जाते मा छ जको, पेना वेराळ वेतो जको आज काई वेगे गामु आताणी, गामेड़ सिकताणी, से जको पूरे अधूरे वेगे। कतो पिरकी वाल वेगे। उंदु मा छ जको, वो धैर्यम क जको डगरगी। अब काई देखेला खाली आपण फैमिली। वो रेगी, जेर कारण आपण एकले मा छ जको मा थोड़ा मा मते आपण आंग आन लड़ातो, आंगेर जनरेशन आपणेन देखन, अरे वो वेतो, आपण आज काई केले रच, लोकालाल सेवालालेर हिस्ट्री काई छ, काई मास वो लोकालाल तरवार झालो, काई मास उंदाड़ आपण धर्म रक्षा वासु काई मास तांड तांड फरो, सेवालाल कसेन उपदेश दिनो, तम चोरी मत करो, तम लबार मत करो, तम एकेर खावा मत करन केन कसेन को। राइट। गोरमाटी समाजेर आजन देखतो देव जू जाणाचा आपण दी मनक्याउन, दी मनक्यार पच घण मनक्या वेगेच। तो असल कतरा मनक्या आपणून देव? आपणेर जाते मा सही केणु करन कतो गोर जाते मा आपण प्रकृति आराधकुल। आपण ये सृष्टि मा छ जे जमीन, धरती याडीन, जमी याडीन, आकाशेन, सूर चांदेन, आपण धोके जको जात छी। पशु पक्षादु लेदेन, कतो आपणेन ये पंच जो भूताल छ, पंचभूतालेन आपण धोक मेले जको जात, पंचभूतालेन आपण आच जरगणु करन। राइट। तो ओर पच आपणेर जाते मा आपण धर्म को तो आपण धर्मेर पर अटैक्स वी को, वो टाइम मा वेराळो क जको असल वेराळो जना दिखायस। राइट। गोरमाटी क जकोण एक हिंदू क, मुस्लिम क, क्राइस्तवल क। म केरो जको कत्त वो देशे मा मेजॉरिटी छ, वो हत्त उजर छ। तू जाताणी आज 60-70 कंट्रीज मा गोरमाटी छ करन केरे छ नी। होत काई चाल रे छ, majority religion Christian छ। होत गोरमाटी ओर रिलीजन चाल रे छ, पण ओर धर्म छ गोर, ओर बोली छ गोर बोली, ओर तांडो छ, उंदुर बाप दादार नामे पर छ, वो तांडे मार छ, पण होत मेजॉरिटी कुणस रिलीजन छ को, वो रिलीजन फायदो पाड़ रे छ, आपणे रिलीजन छेनी करन म केरो छु। तो आपण होत जाताणी तो हिंदू धर्म फॉलो करन केर आपण गलती वात छ। म इंडिया मा रेताणी म हिंदू धर्म चाल रो छु, कोनी म हिंदू रिलीजन चाल रो छु, तू कसेन चालेनी करन तो ओन होत परवडेनी। ओन वो रिलीजन मा फायदो छ। वो रिलीजन, वो कंट्री, वो बेसड़े पर चाल री छ, होत रेणु लागो कोन। राइट। आपण गलती काई छे? राइट। आपण वो छोरी लेणु देणु करन कतोय, ले सारू कर ले सारू, काई मास गोर छ करन केन। पण right, right, right भिया। तो गोर केन एक वात लाये तम, गोर क जकोण वात आज केनी मालम छेनी ती की घण कम मनक्या गोर क जकोण वातेन यूज करस। मतलब गोर कतो काई? गोर कतो आपण रकरकाल डेफिनेशन छ वन। एक प्लेस छ करन केन एक छ। अफगाणिस्तान मा कती को एक गोर छ करन एक छ। मार एक्सपीरियंस म केरो छु। आपण आर्यन्स क जको ये देशेर माई छ को दूसर कम्युनिटीज आपणेन आर्यन्स केरे छ। आर्यन्स कसेती आया करन केरे तो आर्यन्स युरोपेती आया केरे छ। मन मालम छ की सेंट्रल एशिया करन केन रास हिस्टोरियन्स केमेले छ। डेफिनेटली आपण एक मार लागच, आपण डेफिनेटली युरोपियन मा कती को बेस छ करन लागच। होतेती एवढी एवढी छीणछाण वेच करन लागच। कतरे को वर्षेर हेट। पण इंडिया मा आताणी आपण एक सिंधु जो कल्चर छ, जो सिंधु जो नागरिकता छ, होत आपण कयो हजारों वर्षेर हेट होत छा, जेर करता आपणेर होत जको थोड़ा बहुत आपणेर आज भी आपण बलिया, आपण जो गोरमाटी आज भी घाल जको होत पुरातन जो शिला शासन मा वसे लावे जको आपणेन होत एग्जांपल देरी छ। कालीबंगन करन केताणी जो प्लेसेस छ, होत गोरमाटी रेमेले छ क जको भी आपणेन एक मालम वेरी छ। कतो आपण मेन गा देखतो राजस्थान एवढी ती, ओवढी ती, ओवढी ती लदणी मा आये, लदणी क जको आपण गोर जातेन पेनातीच छ, आपण एक जाग क जको रे कोनी। We are warriors. कत युद्धम जरगी, कत रे, आपणेन अनुकूलंगा न रच ते होतेती आपण होतेती बिचाणा वचतेती पाळलेन डगरी आहे। हा। पण आपण एक जाग कना रे छ, वर्ल्डच फरती री छ। आज थोडा थोडा कंट्रीसेर माय आपण देखरे छा। रशिया, उक्रेन, काई भी काले ताणी होते उक्रेन क जको, पण Ukraine war start आहे, उक्रेन वाळा केव डगरे? कुणसी कुणसी देशेन डगरगे बंचे। अब वसे डगरगे जको, होत जाव जेर पच, वो कंट्री मा हजारों वर्ष रे जको, होत लोकल वे जाव सु। राइट। तो उस्मानिया युनिवर्सिटी मा एक वात वचन अगर रविंदर भिया को, वो आजेन से मनक्या मानच। तो ईज रविंदर भिया गोर बोली क जकोण वाते पर गोर बोली सारू काई भी किदोच क? आज हम कुणसी भी किदे भी है, आज आपण ट्राइबल मा छानी, तेलंगाणार माई, ई नाम के वास्ते छ ट्राइबल क जको। ट्राइबल क जको आपण एक रिजर्वेशन यूज करले सारू, रिजर्वेशन आपणे कुणसी एक कैटेगरी घालनू, आपणे गोरमाटीर एक स्पेसिफिक गा STs रेणु कतो काई पॉइंट्स रेणु, काई रूले पर उंदुन ST करस कजे पर आपण उन फिट एचा ST दिनेस। Separate language, separate culture, separate काई कच वेशधारण, एसे देखन दिने जेमा आपणे फायदा वच करन आपण ट्राइबल याचा पेना गटला जंगले मा रेचा। आज शेड्यूल्ड ट्राइब केन केले ताणी गोप्पागा केले रेचा हेत। ओ शेड्यूल्ड ट्राइब वाळ आजेन OC category मा कयो प्रांताले माई छ भारत देशे मा। तो OC category मा छ हमार जात क जकोण केले रे जकोण आज शेड्यूल्ड ट्राइब मा कसेन छजू? हाई छेनी, कति भी छेनी, आपण ओपन कैटेगरी मा कति छेनी। एक मालम रेणु काई करन कतो। ये देशेर माई आज भी आपण गोरमाटी एकच कोनी। कुणसी जाते वाळो ये छजे आपण 29 स्टेटेर माई एकच कैटेगरी मा कुणसी कम्युनिटी छेनी। अलग अलग कम्युनिटी मा अलग अलग छ। अब आपण एग्जांपल देखा तो एकच स्टेटे मा एक बोया कम्युनिटी देखे, एक बेस्ता कम्युनिटी देखे, एक कुरुवा कम्युनिटी देखे, एक एक प्रांत में एक एक BC मा छ। आपणच गोर जात उत्तर प्रदेश मा जाओ तो तीन कैटेगरी मा छ। कतो होतेर परिस्थिति लेन वड्डी एक प्रांत में फॉरवर्ड रहे तो वो फॉरवर्ड कतो BC मा, उजे थोड़ा ये रहे तो उजे काई कैटेगरी मा देमेले छ। राइट भैया। ST का जो आपण एक काई का तो आपण टोटल का काई छेनी आपण। राइट। जास्ती मनक्यान मालम छेनी ती कि हम जो OC category मा छा, BC category मा छा, ST category मा छा केतानी केलेन फर्रेच पण ओर हिस्ट्री क जकोण मालम छेनी ती कि तम अब वात के बहुत खुशीर वात छ। I think प्रेक्षकडेन भी ई वात मालम वच। तो भैया, गोरमाटी समाज आज राजकीयंगा वगजारी छ कजे वातेन तम काई कोचो? वास्तवंगा केणु करन कतो राजकीय पॉलिटिक्स, पॉलिटिक्स कू करन रच करन कतो कुणसी कम्युनिटी केले ओर टोटल गा ओर इकॉनॉमिकल स्टेटस, ओर छ जो जनाबा, एकच लेवल रखेले, एकच वाते पर रच। ओर एग्जांपल कूचु म। ओपन कैटेगरी वाळो काई करच, तू शेड्यूल ट्राइब वाळो केला, शेड्यूल कास्ट वाळो तू हुबरतानी, आपणेन जो 1000 रुपया वोटेन दतो, ऊ वोट आपणेन घालेनी। पण येज कम्युनिटी मा, बैकवर्ड कम्युनिटी मा, 1000, 2000 दतो, ठीक छ, हम घाला सा करन कच। पण ये कम्युनिटी वाळा जातानी तोन 1000 वोट देतानी, मन वोट घाल करन केर अतरा दम्मु धैर्यम छेनी। काय वास्ते छेनी करन कतो इकॉनॉमिकल गा उंपरेर पोजिशन छ। 1000, 2000 ओन जरूरत छे छा। ओरज रूलिंग रेणु, ओर कास्ट डॉमिनेशन रेणु कजको वो देखरोच। आपण ये स्टेट मा देखतो, आपण कालेर काल आदिलाबादेर माई, आपण वाळा दी, सपोज एक एग्जांपल खानापुर, आदिलाबादे मा दी गोरमाटी, बीजेपी ती एक, उजे को टीआरएस ती एक, आंगेरो कैंडिडेट कतो आपणे ती अंडर डेवलप छ जको, आपणे ती कम डेवलप छ जको कम्युनिटी कांग्रेस ती उबर रकाड। इक्वल गा आपण आपणे ती एका 10,000 वोटे ज्यादा विये उंदर, कोनी कतो इक्वल विये। पण उंदर इकॉनॉमिकल स्टेटस सेर एकच छ, आपणे ती कम छ जे जात कांग्रेस वाळा टिकट दीनी जेर, वो one side vote घाले। आपण वाळा को घाले, आपण वाळा तीन वडी घाले। जना गोरमाटे ऑटोमॅटिकली आपण गोरेर वोटे वरपर वेगी, वो गोर जीतो कोनी। कतो आपणे मा काई छ करन कतो एकच economical status, economical condition सारी जातेर एक छे छा। एक पिसा रुपया वाळो वेगो, एक मीडियम गा वेगो, एक पिसा देर स्थाई मा वेगो, जेर करता काई वेगी करन कतो आपण वोटे छिनसाण वेतानी कोण वेगो से कम्युनिटी एकच कतो डेवलप ई कोनी तोय परवा छेनी, पण वो एकच वाते पर डेवलप ए कोनी काबट्टी एकच वाते पर छ। राइट, मार क्वेश्चन ई कोनी कि आज गोरमाटी समाज राजकीयंगा वक्री क वक्री कोनी? राजकीयंगा वक्री जो म ऊच केरो छु, तीन वडी वेजारे, राजकीयंगा वक्केर कोनी आता, राजकीयंगा कुणी केनी वक्रे कोनी, कुणी केनी मोल्लेरे कोनी। जो उंदुन वो टाइमेर माई जेती ओन बेनिफिट छ, जेती ओन काम छ, जेन वो अभिमान करच, ओन हई वोटे घाललेरे छ। हई करन कतो एक गोर जात कोनी वक्री, गोर जात तो उजी प्योर गा छ। वक्री जको जात, उंपरेर जात ज्यादा वक्री छ। तमेन एग्जांपल कूचु। आज तेलुगुदेशम पार्टी माती आया जको चंद्रशेखर राव वगोग, जना पार्टी चेंज वोक, वको कोनी जना वो? वको जनाज। वको जनाज वो। राइट। आज ऊज रेवंत रेड्डी तेलुगुदेशम छोड़तानी कांग्रेस आया करन कतो, वको जनाज आया का वको कोनी जना आया? वको जना। बस, वो तो करोड़ों से लाखों से रुपया मा वो वकरे, करोड़ों से लाखों से रुपया देतानी वो लारे, आपण कत वकरे सा? वकरे तोय आज सासिंच रेच। आज वकतानी आजेन आपण वजी अडगु कजोकोण भी मेलरे कोनी। कजोकोण धीमा व्यक्तम कररे जोकोण मनक्या घण छ कि कुणिको कररो जे तप्पुन कुणिको ब्लेम वेरेस। ओर उंपर समाधानम काई? आपण भी दाड़ आवस। तू केरो छे नी, वो काई पिसा वाळेर काई वक जावस, बुंडा भी वक जावस। कतो पिसा छ जेर दाणाई वकेनी कजको। कतो पेना केच वाते वाळेर बुंडाई वक जावस। वाते छेनी जेर जारी वकेनी कजको। ई एन बेस्ट एग्जांपल। आंगेर जाते वाळो वाते ती बुंडा वेचलेरो। बुंडा वेच लीधे, अधिकार मा डगरी है। तो रवींद्र आपण निजायती गा छा, गोरमाटी निजायती छ, लबारी कररे कोनी, केनी ब्लफ कररे कोनी, केनी मोसम कररे कोनी, कोनी चीटिंग कररे कोनी। जेर करता आपण जाते मा उंदाड़े ती आजे ताणी छ जको लीडर्स होतच रेगे। रवींद्र नायक देख, तू तिलावत देख, तू रामलू नायक देख, कुणी वजी बेलाय नायक देख, बलराम नायक देख, नरेश जाधव देख, मार रवींद्र नायक केले, मार तो पाटु यूनिवर्सिटी ना आये जको, यूनिवर्सिटी मा, जेएसी मा, हम फाउंडर्स मेंबर वेत्ते उंदाड़, मै गिरिजन विद्यार्थी संघम एक रिप्रेजेंटेटिव, वोयु जेएसी बनी करन कतो स्टूडेंट ती कोनी बनी, एक विद्यार्थी संघाले ती बनाए हम। 13 संघाले ती बनाए। 13 संघाले मा छ जको से वगे। आपणच वके कोनी, वके जको जात कोण छ, गोरमाटीच वके कोनी। हम वो मूवमेंट मा भी रवींद्र नायक हमारे जातेरो आवणो यूनिवर्सिटी मा करन आपण जाते वाळे लार फरे पण पार्टी वाळे लार फरे कोनी। पार्टी वाळे लार फरे जेन उदन 5-10 दिने पदवी दिने टांगे दोकले ते डगरे। आपणेर माई सेल्फ रेस्पेक्ट जादा। कुणी भी आपणेन बेस कजे तो आपण बेसानी। कुणी भी आपणेन रेस्पेक्ट दतोज ओर घर जावासा। रेस्पेक्ट न दजको कवडाई लीडर रेद, कवडाई पार्टी रेद, ऊ कतराई करोड़ों रुपयार मनक्या रेद। रेस्पेक्ट न दिने कोरन कतो आपण ओटे बोलानी। राइट। ओटे वाते करानी। राइट। जेर कारणे म केरो छु गोर जात कजको ई फॉल्स प्रोपागेंडा छ। पिसा दत्तो वकजावाळा जात गोर जात कोनी। ये धरती ऊपर से जाते भी वकेवाळी, गोर जात वकरी कोनी। अगर केलेरेच के वोट घालरेच, वोट तो केनी एकेन घालनोच पड़ो। हाँ, ओर MLA आचो कोनी भी, कोनी करंग तो ओर चीफ मिनिस्टर आचो कोनी भी। बराबर सेन पिसा देरे जो आपणेन देरे भी, आपणेन लेरे भी। पण आपणे मनेमा केन छ को वोनच घालरेचा। गेलतरे जना जको as leaders, idiots, काई कररे? आपण वोटेती जीते करन केरे कोनी। पण हार जाव जना मात्र हमेन गोरमाटी घाले कोनी केरे। यस। ई पच, ई दुष्प्रचार क कोनी। राइट। ई आपण जातेन चावणो करेन नेगेटिव कररे जो कोनी। यस। ईज अब इंदुर नाम कोनी पण, एज लीडर आज CM बने जको लीडर्स, हारगे जना गोरमाटी ऊपर बगा देने। पचा जीतगे जना गोरमाटी घाले जना जीतनु कर के सारू काई? राइट। पच ये 40 कॉन्स्टिट्यूएंसी मा आज गोरमाटी वोट प्रधानंगा छ जको गोरमाटी घाले जना तो जीतेनी। वोत आपण गोरमाटी 60-70 वेला वोटलो छ जको नागार्जुन सागर कसेन जीती, कोदाडा कसेन जीती, हुजूराबाद कसेन जीती, हुजूरनगर कसेन जीती, कलवाकुर्ती कसेन जीती, अच्चमपेटा कु जीती, नागर कर्नूल कु जीती, कोडंगल कु जीती, आज छ जको शादनगर कु जीती। ये गोरमाटी वोट छ जत पच कांग्रेस हार जावणो नी। गोरमाटी अगर पिसा ले लेता आणि वोट न घाला तो। कोनी करन तो पिसातीच वोट घालरेच कतो। पिसाती वोट कतो आज TRS party सेती ज्यादा 2,500-2,000, 3,000 वोटे दिनी। गोरमाटी पिसाती वक्त जाय सारू तो TRS आवणो। पच कांग्रेस को आई। कतो दमाग छेन जको लोग, दमाग छेन जको लीडर, वो हार जाव तो आपण ब्लेम करे। वो जीत जाव जना जको उंदर जात गीत जाएगी, उंदर जातेर वोटे छे सा। नागार्जुन सागर कोनी जात, रेड्डीवाड़ेर वोट सके। आज TRS जीती जको, एक, ई के कुणस बोत केलं, बोते मा काई वेलमा जात सके। वोत गोरमाटीच छे नी। अनिल जाधव जीतो करन तो गोरमाटी वोट घाले जना जीतो काई। हाँ। कतो आता गोरमाटी कत वकरेच? राइट। म केरो छु मीडिया तार देखो बंजारा आ चॅनल येती। तम एक हफ्ते जागो रे भाई, आपणेन आपणच ब्लेम कररेचा। आंगेवाळो केन जेर आंगा आपण केरेचा। उंदुन को तम, उंदुन काउंटर दो। अरे इडियट्स, तम जीतरे, तम पावरे मा आरे, जना हम वोटे घाले जना तम आयचो। आज TRS बनी, TRS Telangana बनी कतो गोरमाटी आंगरेन लढाई जना बनी। वोच गोरमाटी आज TRS N घाले जना चंद्रशेखर राव दी हप्ती ऊ काई चीफ मिनिस्टर बनो। गोरमाटेन फायदो किदो कोनी। 10 वर्ष सीटे पर बेसनो, रिजर्वेशन दिनो कोनी। जातो जातो काई को वोटे वासु दिनो, ओर फायदो वो कोनी। अरे, you are cheater करन केतानी ओन घाले कोनी वोटे। कतो आपणेन कनाई भी कुणी भी काई दतो, दल्लेती दतोच गोरमाटी लस। पण तार स्वार्थे वासु, तू काई को भीख बगावतो बगावतो, तोन आंग जाय देन लातेती मारतानी उंदो पटक दे जको जात गोरमाटी जात। राइट। तो एज रविंदर भियान पैदा किदे जो याडी बाप कोण? हाँ, मार बापे नाम किशन महाराज छे। मार याडी नाम किष्टीबाई छे। राइट। तो तमार फैमिली बैकग्राउंड काई? फैमिली बैकग्राउंड काई छे, हम सेनज मालम सारी जगेर गोर भाईन। लोका मसंद महाराजेर मंदिरेर हम होत ओर चरणे मा हम ओर सेवा करेवार फैमिली छे हमार। हमार दादा परदादा ती वडबुडे ती भी मार दादा वेतो भद्रबावा। आज देशेर माई आपण तब तो देख मेले छो, गोरमाटी ज्यादा से ज्यादा हुसेर जातरा आज काई कच उसका रेडतो, आज धूड़ रेडतो पड़ेन जतरा पब्लिक, एकेर दाड़े माई कत्ती कुणी भी वोन मालम न रतो, वो दाड़े पर उंदाड़ तुफान आवजु आतानी आवड़ा मोटो जात्रा भरावच, कुणी केनी बलायनी, कुणी सी टीवी मा कुणी एडवर्टाइजमेंट करेनी, तो भी पब्लिक वो दाड़ भगवान उंदुन कू करन खेचलावच करन कतो, हाई आनो आतानी भगवान होत जात्रा भरारो छ, वो जात्रा मा हम सेवा कररे छा। म होतेरो जको पुजारीर बेटा छु। अन ये लोका मसंदेन पूरो वजाळे मा लाये जको मार बाप दादा छ। मार दादा नाम, परदादा नाम भद्र पवार छ, मार दादा नाम मोईन महाराज छ, मार बापे नाम किशन महाराज छ। ये जगेर माई हर ताण फरमेले जको छ, पेनाती भी। लोका मसंद महाराजेर जो पुजारी फॅमिली ती छ जको, पालमूर युनिवर्सिटी प्रोफेसर लक्ष्मीकांत राठोड छ। हाई ज्यादा से ज्यादा म सोशल मूवमेंट ज्यादा छु, कारण के म एकलो दिकारो छु। आज तांडू तांडू मा पब्लिक आरे छ, वत अतरा मनक्या करन कतो ओर मनक्या, अब generation to generation gap छ। पेना जो अब रामराव महाराज वेगो, केन वजाळे मा केन लाय, सेवालालेन लाय। ओर आंग लोका मसंदेन वजाळे मा लाय जको भद्रू बावा। आज भद्रू बावा केगो जको हर तांडू मा कर्नाटक, महाराष्ट्र, तेलंगाना, आंध्र प्रदेशेर माई लोका मसंदेर मंदिरे सेवालालेर आंग बीच। सेवालालेर मंदिरे, सेवालाल वजाळे मा आय कोनी जनाती भी हमार पुजारी लोग बोम्बई, महाराष्ट्र माई से डिस्ट्रिक्टेन पोंच गे छ। आज कुणसी जात्रा भरावतो भी आज करन कतो से गाडी वेगी छ, बसे वेगी छ, से डगरिया रेस, पण एक 10-20 वर्षेर आंग, एक 20 वर्षेर आंग, एक मिनार आंग बॉम्बे पुणार माई जको contract civil work थम जाते ते। अरे, ई कुणसो जात्रा छ रे भाई, बॉम्बे पुणार माई अतरा लोक कतो महबूबनगर, रंगारेड्डी, ये जिलेर माई गोरमाटी वेते जको अतरा लोक, कर्नाटकेर माई छ जको लोक, महाराष्ट्र मा काम कररे जको से जात्रा वासु हम छुट्टी ले लेते, पगार आंगज पाड़ लेते ते, कॉन्ट्रैक्टर आंगज पिसा दे नाकते ते। एरुम पर कयो गीत छ। बोम्बेर माई ठाणा स्टेशन केले। हाँ। हाय। तो वो, हाँ, तो अतरा भीड़ रेती ती कि ट्रेनेर माई कयो वो ट्रेनेर, वो भीड़ेर माई कयो आदमी पड़न टांग हाथ तोड़ लीदे जको संदर्भ छ। तो असल तम अतराई पाप केरे छो कि लोका मसंद कतो कुण असल? लोका मसंद कजको आपणे हिस्ट्री माई आपण पढ़ा, ई खरो सब्जेक्ट छ, कोई एमा क्रिएट कोनी, आणि एमा काई छ अभूत कल्पन स्टोरी घालतानी बोले जको कोनी। आ तम इंडियार गजेटे माई देखतो मसंद सिस्टम काई कजको छ। एर आंग तम केरे जो भारत देशेर ऊपर कुण दंडयात्रा कीदे? भारत देशे में कुण ये राजन राज बणो? भारत देशेन हजारों वरस कुण पालन कीदे? ब्रिटिशेर आंग कुण पालन कीदे? मुगल्स कीदे। मुगल्स आंग दिल्ली सुल्तान कीदे। दिल्ली सुल्तानेर आंग बालबंस कीदे। कतो ये भारतेर माई गजनी घोरी कयो टेम्पलेन लूट लेगे। अन हिंदू धर्म पर भ्रष्टाचार, अत्याचार, ई कीदे पण जको काम छेनी जो कीदे। ओन हटाए जको, मिटाए जको, उती लड़े जको, गोर बंजारा। आपण केरे छा कि लखीशा बंजारार जयंती गोरमाटी मनारे छ। लखीशा बंजारान जातानी जको दिल्लीर माई आजेर MP, MLA जातानी पूजा कररे छ। काय वास कीदे छ? लखीशा बंजारा गोरमाटी केरे छ। मक्कन शाह लबाणा गोरमाटी केरे छ। काय वास कीदे छ? गुरु तेग बहादुरेर भक्त वेते। गुरु तेग बहादुरेर जको अन धन पूरो समर्पित कीदो जको मक्कन शाह लबाणा। पूरो support, army support कीदो जको लखीशा बंजारा। केन? गुरु तेग बहादुरेन। गुरु तेग बहादुरेन चांदनी चौक केकन ओन फांसी घाल दिने। ओर सिर छेदन कर दिने। तो बचाए जको कुण छ? गोरमाटी जातानी रकाबगंज अब गुरुद्वारा बांध मेले जागे पर लखीशा बंजारा घरेर माई दहन संस्कार कीदे छ। हाँ। कुण कीदे छ? गोरमाटी कीदे छ। लाखा गोर कीदो छ। लखीशा बंजारा केरे छा, वडत्या केरे छा। जो ओर पछ गुरु गोविंद सिंह केरो बेटा, केरो बेटा, गुरु तेग बहादुरेर बेटा, गुरु गोविंद सिंह। ओर गुरु गोविंद सिंह कतो ये भारत देशेर माई एक आंच, एक अंगोळो, एक तूफान। औरंगजेबेन चैलेंज कीदो जको। ये धर्मेर ऊपर, धर्म कतो काई धर्म? अन्याय, न्याय, दीज धर्म। गुरु गोविंद गुरुर जो सिख गुरु छ, उनुन केरी धर्म रेद, केरी रिलिजन रेद, केरी मतम रेद, एकेर ऊपर एक केरी मोटपण न रेणु। कतो न्याय अन्याय these दिटे। जना अन्याय केन, केर ऊपर कुण अन्याय किदे? जो मुसलमान, जो मुस्लिम्स, वो केर ऊपर अत्याचार भ्रष्टाचार किदे? हिंदू धर्मे पर किदे। धर्म, गोर धर्म कोनी दिटे। न्याय अन्याय these धर्म। अन्याय केर ऊपर वेरीच को वोन सपोर्ट किदे। जको जात गोर जात। हाई आपण करते आहे, कनाती करते आहे आपण न्याय अन्याय आपण धर्म करन केतानी। ई राजपूत जो वेते, आपण काचा की कुण पृथ्वीराज चव्हाण, राणा प्रताप सिंह राठोड, कतो अत राजवंशालेन बी गोरमाटी सपोर्ट किदे। कसेन किदे? न्याय अन्याय पक्ष हुबरे आपण। जो लोका मसंद महाराज केर पक्ष मा हुबो, जना गोरमाटीर जको ऊपर दंडयात्रा वी, तांडे तांडे मा भड़की जारे आपण, तांडो तांडो जको आपण लदरी एक जाग नारजो चल्ला चदुरगा वेगे, कन्ना वेगे, कुणस टाइमे पर वेगे, गुरु तेग बहादुरेन जन्ना बंजारा ओर दहन संस्कार किदे, औरंगजेब फरमाना देनाको की ये बंजारा कति रतोई खतम करो। जेर कारणेस तो दिल्ली ती पूरो तांडो वेतो जको रैजीना तांडो, होते ती डगर गो जको, आपण केरेचा, दिल्ली सारे आपणच केरेचा। पण दिल्ली मा कसेन गोरमाटीर कति जागा छेनी। कतो आपण वो युद्धेर माई आपण छिनछान वेगे। वो छिनछान वेगे जेनी उंदुन मनोधैर्यम देतानी, उंदुन धैर्य केतानी, आपण धर्मेर रक्षण, आपण आंग आवणु, तांडो आपण से एक जाग रेणु करन फरे जको, कयो मसंद फरे। कयो मसंदेर कति मंदिर छ, कति मंदिर छेनी। अन ओमा गुरु गोविंद सिंह महाराजेरो राइट हैंड रे गुरु लोका मसंद महाराज। ई काई किदो, तांडुमा जातानी कुणी भी अधैर्य पड़ेर अवसरम छेनी, कुणी भी चमकेर जरूरत छेनी। आपण धर्मेर रक्षा आपण करनु, ओन काई चावणु, कतो खाली वातेतीज, बोलीतीज, कतो वो असो उंदुर जना मोरल स्पीचेस रे, रिलीजियस स्पीचेस रे, तो पूरे तांड तांड फर एक वेगे धासगे जको से कते कति गटला जंगलेन वेगे जको फर तांडो बसाड़े। तांडो बसाड़तानी फर एक सैन्यम किदे। ऊ किदो जको लोका मसंद महाराज। जेर करता तम आज देखरे छो, अब महाराष्ट्र गवर्नमेंट 300 करोड़, 400 करोड़ रुपया दिनी जना आज मंदिर बांधरे छ होत। पण तम देखो की 20 वर्षेर हेटज करोड़ों रुपया दी लोका मसंद महाराजेर मंदिर बनी छ। राइट। अन तम आज भी देखो, तम एकले छो का करन केरे छो। म एकलो कोनी। लाखुस मनक्या होत आवच। तम देखो। लाखुस मनक्या आरे छ, काई वास आरे छ, लोका मसंद कजको एक कति युद्धमा मरगो जको कोनी, कतो बूढ़ो वेन मरगो जको कोनी, पूरो ओर भक्ति ई कनावतो वीर वेतो को, कनावतो युद्धाल थमगी को, ओर गुरु कनावतो गुरु गोविंद सिंह महाराज उंदाड़ होतो शहीद वेगो को, ओर पछ पूरो भारत देश फरतो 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 तपस किदो। तपस करतानी होत जिंदा समाधि वो। समाधि वो जना, वो जागा पर हर ओर भक्त लोग कुण वेते, उंदर समक्ष मा वो। कतो आपण काचा समाधि, सिद्ध समाधि, ई समाधि, वो समाधि। कतो वो दाड़े परच करमेले सपनो। ओके। जेर करता न बलावता भी आज को जागा कत छ करन कतो आपणच लोका मसंद बापूर मंदिरच। तम आज कति भी वीडियो मा लान देखाड़ो, अतरा पब्लिक आव जको। एक फेस्टिवल, एक दाड़े पर पब्लिक न बलाजो, न प्रचार करजो, न पीसा दजो, आरे जको जागा देखाड़ो। पॉलिटिशियंस काई किदे करन कतो, ये तेलंगाणार माई भी, नॉर्थ साउथ तेलंगाणा जो रे, अतेर तमेन एग्जांपल कूचो, अतेर बतकम्मा फेस्टिवल हाईक वे। पण ये महबूबनगर, रंगारेड्डी, हैदराबाद, ये नलगोंडा मा रमा जको बोड्डे मा कोनी वी। कोनी वी। काय वास वी? गवर्नमेंट कुण केन वतो ज्यादा सपोर्ट करच को, कतो होते पब्लिक रिप्रेजेंटेटिव कुण छ को, वो लोगो ते थोड़ा आपण तेलंगाणार माई 20 वर्षेर हेट केनी मालूम छेनी। सेवालालेर अभी भी तांडो तांडो मा काई मंदिर छेनी। सेवालाल कजको कुणी मालूम छेनी। मालूम छेनी। कन्ना आवीच, गवर्नमेंट ऑफिशियल का किदी जना आवीच। कतो होतेर जो पब्लिक रिप्रेजेंटेटिव रे, वो प्रभुत्वम एक लेगो। आज वोई भी अब हमार कॉन्स्टिट्यूएंसी ती, हमार सीएम अब रेवंत रेड्डी आयच, भगवान ओन वो लोका मसंदेर आशीष ती चीफ मिनिस्टर बनो छ। वोई जागा आज हाय वे जाय। हाय वेनी कजो काई छे। राइट। भगवानेर लीला छ। हाँ। वो कोणी अब मनक्या करतो वेजाताणी हाई वेर कोनी। कतो आपण कने भी रच, लबाड जल्दी फेलच। वो जो सत वात रच, ओर जको जल्दी फेलेनी। राइट। कसेन फेलेनी? कतो लबाडेर जको व्याप्ती ज्यादा रच। हाँ। कतो ओर सरकमस्टेंस ज्यादा रच, कतरी दूर भी फेल जावच। एक्ज़ैक्ट। पण जो सही रच, बेस घणो मजबूत रच। स्ट्रांग रच। स्ट्रांग रच, मजबूत रच, व्याप्ती कम रच, कतो फेलेर कम रच, पण ओर बेस ज्यादा रच। जो लोका मसंद मंदिरेर बेस घण स्ट्रांग छ। वो एक दाड़े भर, वो भी ये देशेर माई कतरी को स्ट्रांग वे जाय। तो की मन लागच की आज मनक्या लोका मसंद महाराजेर साम देखरे कोनी कन कतो रीजन की सिख समाजेमा भळन काम कररेच केतानी। तो ये पर काई समाधान दोसो? ई कूच कतो म अबज एग्जांपल को, ए गोरमाटीर भी कूच, तू जातानी होत, तो न बलारे जे जाते पर जातानी, तू होत, कोण? आपणो लाखा गोर, लक्कीशा बंजारा, आपणो केरो, पण लक्कीशा बंजारा सिख कोनी के? लक्कीशा बंजारा तू आज गोरमाटी कोनी पूजा की देखे? लक्कीशा बंजारा आज सिख समाजेमा लक्कीशा बंजारा वजाळेमा लाई काई? हाँ। तू कना जारो छे तार स्वार्थ मेते, दिल्लीमा तोने सपोर्ट रेणु करन कतो, हाँ। वत सेवालालेर काई छेनी, हाँ। तू ओन साथ लेला ताणी केन जारो छे लक्कीशा बंजारा। पछ लोका मसंदेन कसेन? कतो तोन भी स्वार्थ छ, ले जाय वाळे पॉलिटिशियन my भी स्वार्थ छ। राइट। ई न रेणु, ये भगवान को जागे पर न रेणु। राइट। वोमा हमार भी फेल विये, हमार भी फेल्यूर विये। काई वास विये करन कतो, हमार टाइम जो कीदे जको, जो ओर मैनेजमेंट कीदे जेरेमा कोणता फॉल्ट विये, सेन कोऑर्डिनेशन कीदे कोनी विये। जो ऑफिसर्स सेन केले, जो पॉलिटिशियंस केले, उंदुर लाड ज्यादा फरतानी, उंदुन भी वोमा कमेटीमा उंदुन भी घालतानी, कीदे वो तो फेल जायवाळ रे। हाँ। ये मालम छेनी जो काई छे। आतो भी लाखों रुपया देमेले जको गोर जातेर लाखों रुपया देमेले छे। कत गुत्ती बल्लारीन होत। हाँ। काई कत सेवागडेमा। सेवागडेमा। सेवागडे डेवलपमेंट कूच, सेवागडेर मंदिर कूच, लोका मसंदेर कूच। कुणसे मेहनत करतानी रुपया रुपया घाल मेले जको जागे पर पब्लिक आवस। हाँ। पण ये अतरा प्रचार कररे होत कतरा पब्लिक आवस? तम देखत मेले छो काई? हाँ। बलाय जको लोक आव तो कतरा दाड़ कतरा भरावस। राइट। पण ये कूच उंदुर दल्लेती आरे जको public, mass public. हम कंकाळी याडी लोका मसंदेर दर्शन करनू, हमेन भगवान साई वच, हमेन याडी साई वीच करन केतानी, वो आन उंदुर बोली, वो धोक मेले जको उंदुर बचन पूरी वे मेली जना भगवानेर आतानी पूजा करलेतानी होत कुणी केनी बलायनी। राइट। केरो कुण होत सन्मान करेनी। करे। तम देखरे छो। हाँ। हर जागा सन्मान कररे छे। हाँ। वो पॉलिटिशियन बलान, ये पॉलिटिशियन बलान, अरे वो लाख रुपया दिनो कतो वोने हार घालतानी, हाँ। वोन ऊपर बसारतानी। हाँ। पण लोका मसंद तम दिटो छो को? रे नी। लाखों रुपया देख मेले, दिने जेन एकच लाइन रच। हाँ। वोई झाड़े हेट पूजा करलेन, वोई झाड़े हेट रांदलेन, खालेन, वोई डगर जावस। हाँ। केनी काई special guest house रेनी। राइट। केरो मान सन्मान भी होत, भगवानेर मुणांग रच, आपण खर्च करानी। हाँ। भगवानेर मुणांग से एकच कजको होतच। राइट। पण सिख कजको कोनी आत। सिख कोनी। वो सिख धर्म कजको आपण सिख धर्मे जाव करन लोका मसंद को कोनी। अन कोई सिख आतानी होत धोकेनी। अन कोई होत आरे जको गोरमाटी कोनी सिख बणे कोनती। राइट। गोरेर रीत रिवाज चालरेच नी, तम देखत रेचो काई? हाँ। मत सिखेर काई रीत रिवाज छ के? रेनी। छेनी। रेनी। काई वास करन कतो उंदाड़ेर माई अन्याय, न्याय, न्यायेर पक्षेमा गोरमाटी हुबरे। और गुरु उंदाड़ कूरे, ई सिस्टम भारतेर माई कूरे करन कतो एक जात, एक जातेन सपोर्ट कररी कोनी। हाँ। जेर करता विदेशी आतानी, दुराक्रमण करतानी, पूरो भारत देशेन सत्रोल कररे जे टाइम है, एकेर सपोर्ट एक लीदेच। लोका मसंद सिख बणो कोनी, गुरु गोविंद सिख बणो करन केनी को कोनी। राइट। ये धर्मेर रक्षा करनू, न्यायेन आपण स्थापना करनू करन कतो से एक वेणु, एक जात थावणु। ब्राह्मणिकल जो ब्राह्मण रे, वो जको एक ये व्यवस्था मा छ जको हर जाते नावी केले, ढाडी केले, उजे कुण धोबी केले, नावी केले, सेन एक जाग बसाडन खराय कोनी, पराय कोनी, एक जाग सुते कोनी, उठे कोनी। वो किदो जको एकज एक वीर ये देशेर माई गुरु गोविंद सिंह महाराज छ। एकज पंक्ति मा बेसाडन खराय जको वो एकलोच छ। अन ये देशेर माई ताकत दिनो जको वो एकलोच छ। ओर भोजन गुरु लोका मसन लीदो। ओर भोजन, ओर वचन येन मळी। लोका मसन काई रिलिजन येमा गो कोनी। आपण गोर जातेन रक्षा करनु गो। कुण ताकत रखो, कुण वो तो भळन कररे सको, ओन साथ दिनो, वो एर साथ लीदे। राइट भैया। आज सेवालाल महाराजेर अन लोकालाल महाराजेर बारे मा वाते कररे छो। वो जो गुड़ीन, ये गुड़ीन कंपैरिजन कररे छो, वो देवेन, ये देवेन कंपेयर कररे छो। असल दोय मा देव कुणो? मन जतरा जाणो छु, लोकालाल, सेवालाल, दोई एकज जनरेशन मार कोनी। तम केलेरे जो अब एक 19th century रतो, एक 18th century रतो, और आंगेर एक। कदो, दोई एकज टाइमेर रतो, ओन नेन कंपैरिजन करे सारू। लोका मसंद महाराज सेवालाल आंगेरो। आपण हिस्ट्री देखतो, आपण गुरु लार छ करन कतो, गुरु छ जको 17th century रांग। गुरु छ जको, आपण से तांडू तांडू मा से गुरुन पूजेच, से गुरुद्वारान गेच, से नांदेड़ गुरुद्वारान गेच, गे कोनी जको कुण छ, गुरुन मानेन जको कुण छ? ई से काई करन कतो, अब कोत्त बिच्चागाडु पोद्देरगड कजू, आपण अब फरक नव नव पाडन लायच, आपण सेवालाल लोकालालच कोनी, आपण जात धोकेन जको मैसम्मा छेनी, आपण जात धोकेन जको चर्ची छेनी, आपण जात धोकरी जको दरगा छेनी। हाँ। केन कुकरन कंपैरिजन करेचा? राइट। आपण लोका मसंद महाराजेरो उंदाड़ वो दाड़े पर ऊ कीदो जको त्याग, ऊ कीदो जको सेवा, भगवान पब्लिक माने। राइट, पूजा करे। कतरा वाते करतो भी लोका मसंद महाराजे गुरिंची वाते करेचो, लोकालाल देवकेन केलेरेचो। हाँ। कि आज अतरा मनक्या जाणे जकोण भारत देश मा से छ जकोण मनक्या से असल के मालम छेनी ती कि लोकालाल महाराज एकलो देव, सेवालाल महाराज कतो कोनी। कतेर केरेचो का? म कोनी। सेवालाल महाराज भी वो तांड तांड मा ओर भी सेवा विये, वो भी पब्लिकेन सायवो विये, जेर करता मान रे विये। पण सेवालाल महाराजेन न माननो करन म केरो कोनी। सेवालाल महाराजेर जो मानरे छ वडबुडे ती, परंपरा ती, पीढ़ी ती, वो बराबर मानच। राइट। वो न मानेन जो काई रेनी। हाई करन केतानी लोकालाल महाराजेर जो परंपरा पीढ़ी ती, जो भगवानेन पूजा कररे छ, वो काई पूजा न करे जो काई रेनी। हाँ। आज आपण जातेर माई, आपण देखा तो, ओर वडबुड केन चाले को वोनच चाल रे छ। काले ताणी सेवालाल भी कोनी मालम छेनी। हाँ। तेलंगाणार माई केसीआर जयंती न बनायो तो सेवालाल कत मालम रेवाळो रे। हाँ। आज रामराव महाराज बापू ब्रह्मचारी वेताणी, इदे म सेवालालेर भक्त छू करन तांड तांड मा फरवो तो, सेवालाल केन मालम रेतो। कतो हर पार्टी मा, हर समाजेर माई एक विशिष्ट महान व्यक्ति रेताणी ओर सेवा करतो, ऊच भगवान वेजारोच। राइट। आज रामराव महाराजानी भगवान केरेच। हाँ। सेवालाल ती ज्यादा पूजरेच। हाँ। कोण दिटे कोनी, ये दिटे चा, ईज हमारा भगवान केरेच। कतो आदमी जो आचो करच, जो समाजेन वो टाइमे माई चलावच, ऊच भगवान बनच। आज श्रीकृष्णुड कुण छ? आज रामुड कुण छ? कतो लोकालाल महाराज काई किदे कतो, अन्यायन मिटावणु करन कतो, आंगे वाळो तरवार झलनो तो, तू तरवार झलनो। तू वन हितबोध मार्गदर्शन करतो, वो वात मानेनी। अन माटी मनक्या कजको, तू ये जमीन पर धरती पर हुयेची करन कतो, तोन भगवान ऑलरेडी आंकी, तोन टांगे, हात, तोन बळ, सेज देमेलोच, सोचेन दमाग देमेलोच। हाव। तू भगवानेन धोकतो रक्षा कर भगवान कतो, भगवान कशेन करच? हाव। अरे भगवान तूच छे, बळ तारे माच छ, भगवान तो से देमेलो छ, लड़ेवाळो तू, तार समाजेन रक्षा करेवाळो तू, तू माई जपणू नहीं, वीर वेताणी लड़णू को जको लोका मसंद महाराज। पछ ई केणु का समाजेन, कोनी तारे एक भगवान छ, वन भजतो रे, तोन सेवा, तोन साई वे जावच करन केणु। हम काई केरे छा? इदे आपणे जगाया जको ई छ, हाँ। एर स्फूर्ति ले जामा, एन भगवान करन माना, जेर करता, इदे अत्ता तो ई जिंदा समाधि छ, इदे ई अग्निर गादी छ, ई आंचेर जागा छ, एर प्रेरणा स्फूर्ति लो, तम भी आंग जातानी तमार जातेन रक्षा करो, तमार तांडेन रक्षा करो, तम रक्षा वो करन हम केरे छा। राइट। अजेन ईज रविंदर भिया, अजेन आज देखतो, आज वेंकटेश्वर स्वामी तीज पाचिकल रमो जकोण आपण देवेर बारे मा कने वाते करेनी, कन्ना देखतो भी लोका मसंद महाराजेर गुरिंची वाते करच कसेन। 100% वो इफेक्ट रच। म जो जागा पर हुयो छु, वो जागा पर, वो जागा प्रेरणा पोंदरो छु, म वरज मानियो। म दूसरे कसेन मानेन जाई मा? मा डोक डोकरा सेरज भोग लगाड़े छ, हई करन मत केलो कि हम सेवालालेर भोग लगाड़ानी काई को, मर्यामार पूजा करानी काई को, कोनी हाथीरामेर पूजा किदे कोनी काई को। बराबर वर्षेर एक दाड़ो हमी भी बालाजीर भोग लगाड़ा छा, हमी भी सेवालाल मर्यामार पूजा करा छा, घर घरेर पूजा, समणकेर पूजा करानी के। पछ केर करा, केर करन केले रे छा। आपण भी, आपण जिल्लार माई करच। हाव। जना कतेरे ते से आवच। हाव। तांडेमा। हाव। तांडेमा तरी कोताणी से करच। हाव। पण हम एक मंदिर बांधवाले, हमारे कंकाळ याडी लोका मसंदेर मंदिर छ, तो हम सेवा करिया तो बापू वरज बोलिया। तो अब लोका मसंद देव कोचो तम, राइट? हाँ, 100%। 100%। जिंदा देव छ। तू कन्ना हरदे मा लातो, तू कन्ना वन सावे जोरे भगवान करन तू धोकतो, सपने मा दरस। राइट। तो असो मोटो देवेनज गड़गड़ा लाडिंचन अजेन पाचिकल रमो जो आपण देवेर बारे माई कने वाते करो छो। हाथीराम बाबार। हाथीराम बाबार केरे छ काई? आपण जो भक्ति ते जोन हम माने, वोर प्रचार किदे। तमेन एग्जाम्पल भी केलाय। रामराव महाराज काई हरितरामेर बालाजी मा जान तांडो तांडो प्रचार किदो कोनी। मार बाप दादा भी जातानी काई सेवालालेर बाजे मा प्रचार किदे कोनी। मार बाप दादा डोक डोकरा लोका मसंदेर किदे, लोका मसंदेर भी पूछे उनु। राइट। लोका मसंद महाराजेर कनीसम याडी बाप कुण कजकोण, कतेरो छ कजकोण भी मालम छेनी ती कि अजेन हेत्तातानी जिंदा समाधि वोच केतानी केरे छो। हाँ। कि कु जाणनो कि वो कतेरो छ कजकोण भी मालम छे, असल एन कसेन जाणनो? हाँ, म पूछरो छो तोन सही क्वेश्चन। तार तीन पीढ़ी रांग, चार पीढ़ी रांग तार तांडो कत रे? तीन चार पीढ़ी तांड भी हमार होतद रे। छेनी, केरी तांड छेनी। सोसा ब्रिटिशेर इंडिपेंडेंस आय कोंजे रांग, आपण तांडा, आपण जमी जाग कजको, आपण तांडो कजको, वो प्लेसे पर छेनी। कुणी कतो वो गलत। कन्ना ये तोन जमी पर तार राइट तोन पट्टा आयच। आफ्टर इंडिपेंडेंस आयच। ओर बता, जमी कजको आपण हाते छेनी। पछे जो अब नाम के लेतानी, ये स्पेसिफिक जागे पर हुओच केन के लेतानी, जो सेवालाल महाराज कावचु, हाथीराम महाराज कावचु, उंदुर सेर बारे माई केरे जो कोणी ऐसे फेक? तोन हाथीराम महाराज कत हुयो करन केरे छे? मतलब हाथीराम महाराज वेर भी कच काई? कत हुयोच केरे छे? कि कर्नाटका प्लेस माई हुओच। काई छे जा। अब सेवालाल महाराजेर भी पछ अत हुयोच, वत हुयोच करन केसन केरे छे? देख, मार बाप दादारज बर्थडे सेलिब्रेशन छेई छा, कना हुयो को मालूम छेई छा। म लोका मसंदेर ये दाड़े पर हुयो करन काई राइटिंग है लख पेलेच के? म कसेन जनाने ब्लॉग बनाऊं, जना भी तार क्वेश्चन पूछच। तोन कते ते काई, तोन काई प्रूफ है ती तू केरो छी लोका मसंद महाराज होत हुयो करन के? एग्जैक्ट। केदे सार भाई, लखना के सार बुकेर माई। पण हम कीदे छा, हमार जाग कीदे छा कि कळेन जको न करनू। कळेन जको लबार करतानी एक किताब लखनू नहीं। राइट। हम केरे छा बर्थडे सेलिब्रेशन तू केरे हाथीरामेर भी करेनी, वेंकटेश्वर स्वामीर भी करेनी। भगवानेर तू केरे भी करे कोनी, जन्मदिन कुणस देवेर करे छे? राइट। तो अब से कळेनी तो? हनुमानेर जन्मदिन सगे? हनुमानेर जयंती करच काई? हनुमानेर जयंती। कतो काई बेसे पर करे हनुमानेर जयंती? मतलब हुए जो कोण, कल्पितच रे। आपण काई केरे छा टोटल का? कल्पित गाथलु केरे छा। रामायण महाभारतम कजको कल्पित गाथलु केरे छा। सही करन कोनी केरे। एक बेसे पर एक स्टोरी बनाए। कोई मान रे, कोई मान रे कोनी। राइट। एमा कैरेक्टर्स है, ऊ पेना हाई वेतो, ऊ राक्षसेर पेट्या हुयो, ऊ शापम दिनो, ओर पछी शाप विमुक्ति कीदो, जना ई फरन अवतार लेन हुयो। एसे वसे कल्पिताल। कल्पिताल जे। हाई वच के? वो कल्पितालेन लेताणी आजेन आपण फिब्रवरी 15 तेन आपण सेवालाल महाराजेर जयंती बणारे, राइट? सेवालालेर जयंती का जको कनाती बणारे छ? आपणेर वात का? आपणेर भी गोरमाटी मा भी आपणेन एक युनिटी वेसारू, आपणेर एक भी एक महापुरुषेर जयंती आपण जातेर एक मुणांग ले जाय वासु, युनिटी करे वासु बणाय छ। ई काल काल बणाय जको छ। मूर्ति तक काल काल बणाय जको छ। मूर्ति तक काल काल बणाय जको छ। अब कतराई को बोमल छ, कतराई को छ, से एकच नाही छ सेवालालेर। छ काय? पण तार सासी रतो से एकच नाही रेणो काय? महाराष्ट्र वाळा एक तलवार काढ मेलो छ, जको घाल मेलो छ। एक जको एक पगड़ी ती घाल मेलो छ, एक एसे वच। एसे जरगो करच। आपण केरी मनोभावालेन, कोणी बिलीव कररे जेन, आपण अगेन्स्ट कर सकानी, अन ओन आपण ई कर सकानी। आपण चालेर तो चालनो, चाले वाळे ठीक छ बा, कारण केणो आपण भी चालनो। राइट। युनिटी रेणु कतो। राइट। पण सेवालाल महाराज कोनी, लोकालाल महाराज कोनी, कतो सब्जेक्ट कोनी। राइट। ई आंगेरो छ, एर पीरियड मा जात हाई वेत्ती, इदे एर अगेन्स्ट ई लड़ो, एर अगेन्स्ट ई लड़ो। ई आपणे सोसाइटी प्रोजेक्ट करेर छ। राइट। अन हम केरे छा की लोका मसंद महाराजेर जयंती कशेन बणावणी करन लोक रासाब ती पूछे छ। लोका मसंदेर भक्त लोक भी पूछे छ, महाराज, exactly। इदे कतिको वेतो जको तम सेवालाल महाराजेन जको दनियामा आंग लेगे, तम आंग ले जारे कोनी करन रास मनक्या केच। केच करन केताणी हम टेम पेन हम एक जयंती बणा लेताणी करेर जरूरत छेनी करन मार भावना छ। तो last and final का एक क्वेश्चन कि आपण देखो बंजारा जो प्रेक्षकगणेन कांई केवणो चालरो छ? आजेर दाड़े पर जातेर बारे मा ज्यादा मालूम कर लेणो। अन फर्स्ट इकनॉमिकल गा, सोशल गा, पॉलिटिकल गा, आंग आयर वासु आपण कोशिश करते रेणो। अन जातेर ऊपर जना हमला वच, जातेर जना अन्याय वच, जना बराबर आपण से बार निकलणो। आजेर कुणी भी रेद, नानक्या ती लेन मोटे ताणी, से जुड़न रेणो, से छीणछाण नहीं वेन रेणो। आपण कुणी कत्ती रातोय आपण गोर, आपण बोली गोर, आपण कत्ती रातोय आपण एकच। ई आपण एमा काई नानकी मोट भेदाभिप्राय रतोय, वो जनार काडकी रच, पण आपण भळजामा छा, ओर बल आपण जातेर बोली, बोली आपण एक कररी छ, ओन आंग ले जावणो, बोली न भूलणो, आपण बोली आपण बचावणो, आपण वेशभाषा कजको, आपण ई काई कत चेंजेस आरी जेमा आव करच, पण आपण सिंबालिक कररे छा, पंडगा पबार आपण जा पेना आपण डोकरा फेट्या काळी पेरे, वो फेट्या काळी आपण सिंबालिक आपण दखालरे छा, वो आज फिल्म आई, ओन भी एक आदरण आरी छ, जेर करता आपण जात केले वासु, आपण कती शरम करेर छेनी, सेर जाते नाही, आपण भी एक वेराळू जात, आपणच जात वेराळू जात, सेर नाही कोनी, आपण एक वेराळू जात, आपण वेराळू छा, आपण वेराळू छा कर केलेणु, पण ई आपण हिस्ट्री कळा लेणु, आपण उंदाड़े ती लेताणी आजे ताणी देशेर रक्षा कररे जको गोरमाटी छ, आज वीर वेन स्वर्गवासी वेगे जको गोरमाटी छ, जेर करता इसे आपण जातेर हिस्ट्री ग्रेट गा कति रतोय केलेणु, कति कोई शरम करेर छे, गरिबाई ती कोई भी थोड़ा बहुत आर्थिकंगा चितकताणी नानक्या मोट काम करले रे, काम करले बचले रे, पण ओन आपण काई फील वेर जरूरत छेनी। ऑफिसर कलेक्टर छ, वो कलेक्टर छ, मिनिस्टर छ, वो मिनिस्टर छ, ऑटो चलारे छ, वो ऑटो चलारो छ। राइट। तू ऑटो चलारो छ, तार बेटान कलेक्टर कर। राइट। ई मार जातेर मार केणी छ। मैसेज देरे छो, राइट। तो लास्ट एक क्वेश्चन भिया कि अत्रा फ्लुएंट गा, अत्रा वाते कररे छो कि तमुन कोनी इंस्पिरेशन गा छ का? मन कि तम केरी इंस्पिरेशन गा छो का? मन कोनी इंस्पिरेशन छे, मैं भी केनी इंस्पिरेशन छेनी। काई वात छेनी करन कतो, जो आपणे प्रॉब्लम छ, जो इश्यूज छ, जो आपणे मा ब्लड छ, वो आपणे चैतन्य। आपणे ब्लड कत्ती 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 थमेनी। पण इदे येन देखन म सीको, वोन देखन म सीको, वोन देखन मार, मार हिस्ट्री मा तो म केनी देखन, इदे वो इंस्पिरेशन म लीदो कोनी। राइट। पण एक छ के जो भी त्याग कीदे, त्याग पुरुष, उंदर स्टोरी आपण पढ़ा जना, मन इंस्पिरेशन लागच। अरे धर्मे वासु, अरे न्याय वासु, अतरा पूरा सैक्रिफाइस कीदे, ए देशेर माई ओरोज नाम रेगो। पण जो धन कमायो, जो अधिकार चलायो, ओरो नाम चार दाड़ा रच, ई पक्का। राइट। तो अब छ जकोण ये लीडर्सेर माई, गोरमाटी लीडर्सेर माई, तमोन ज्यादा इष्टम छ जकोण लीडर कुणसो? पसंद छ जकोण लीडर? मन पसंद छ जकोण लीडर रवींद्र नायक। रवींद्र नायक। जो रवींद्र नायकेन कसेन स्पेसिफिक गा मेंशन करन ओज लीडर एन ई करे छो तो? स्पेसिफिक गा कतो म दिटो जको काई करन कतो रवींद्र नायकेर माई क्वालिटी काई करन कतो कोई भी लाट लबारी करेनी। सेल्फिशनेस रेनी। गोरमाटी मा छ जको लक्षणालु से छ। रीस आव जना रीसेती वाते करेरो। आचो र जना सेन समोर ले जायरो। पॉलिटिकल गा up and downs VV ओर लाइफेर माई। अतो भी कन्नाई भी होटो न सरकजू। आजे ताणी 75 इयर्स ढाई आन पड़तोय। एक young college university ना आजे एक यूथ नाई जातेर कुणसी इश्यू रतोय, आंग आताणी लड़े जको, पॉलिटिकल गा वाते कीदे जको, स्ट्रेट फॉरवर्ड छ जको लीडर, जेर करता मन म दिटो जे लीडर्सेर माई कतो दूसर सिंसियर करन कोनी, दूसर लड़रे करन कोनी। पण ओर मा छ जको एनर्जी, ओर मा छ जको ताकत, ओर मा छ जको निजायती, ओर मा छ जको स्ट्रेट फॉरवर्डनेस, ई ओर मा छ जको अफेक्शन, जातेर ऊपर ओन छ जको कमिटमेंट, मन रास संदर्भाले मावती भळो फरो कीदो बेटो उठो। राइट। सेमा भी भळो उठो कीदो, सेर मा भी मन रवींद्र नायक साहब एक 80% रतो, एक 19% भी है, पण सेती ज्यादा म रवींद्र नायक अभिमान करूँ।